कोंडागांव जिला के फरसगांव ब्लॉक के अध्यात्म नगरी बड़े डोंगर म नवरात्र समाप्ति के प्रथम बुधवार के रणवीर बाबा मेला के भव्य आयोजन करे जाथे। रणवीर मेला ल लाई मेला के नाम ले घलो जाने जाथे। रणवीर बाबा के मंदिर परिसर म बुधवार बिहनिया ले ही मेला स्थल म दुकान सजे लगिस अउ आसपास के ग्राम ले देवी देवता मन के आए के सिलसिला शुरू हो गइस। देवी देवता के विधि विधान ले पूजा अर्चना कर मान सम्मान करे गइस। ओखर पश्चात बड़े डोंगर के प्रमुख देवी देवता के संगे संग क्षेत्र के देवी देवता मन मेला स्थल के भ्रमण करिन। भूमका निवासी केवट परिवार के द्वारा देवी देवता के ऊपर सम्मान स्वरूप धान लाई के वर्षा करे गइस। ग्रामीण के कहना हे के रणवीर मेला के आयोजन क्षेत्र के सुख, शांति, खुशहाली अउ मान सम्मान के प्रतीक माने जाथे। मंदिर परिसर अउ मंदिर के अंदर महिला मन के प्रवेश वर्जित माने जाथे। महिला मन मंदिर के प्रसाद भी ग्रहण नइ करय। ये परंपरा ह आदिकाल ले चले आवत हे, लेकिन लाई वर्षा के दौरान महिला मन के अहम भूमिका रहिथे। रणवीर बाबा मेला के समाप्ति म देवी देवता मन के सम्मान पूर्वक विदाई करे जाथे। मेला आयोजन म बड़े डोंगर गांव के गायता, सब्बो मंदिर के पुजारी, मंदिर समिति अउ समस्त ग्रामवासी के सहयोग ले रणवीर मेला संपन्न करे गइस। ग्रामीण मन के अनुसार रणवीर मेला संपन्न होए ले ही नवरात्र पूजा संपन्न माने जाथे। दंतेश्वरी माई की, बाबा रणबीर की। देखिए, ये जो है बस्तर रियासत काल से यहाँ पे, जब यहाँ राजा अपना राजधानी बनाकर रह रहे थे, उस समय माई दंतेश्वरी के प्रसिद्ध दीवान के रूप में बाबा रणबीर का यहाँ पुनर्वास हुआ और तब से वो माई जी के दीवान के रूप में जाने जाते हैं। और उनका जो है माई जी का, दंतेश्वरी माई का चैत्र में मेला होता है, उसके एक सप्ताह के बाद बाबा रणबीर का भी यहाँ पर मेला होता है। और ये मेला इसीलिए अधिक प्रचलित है, चूँकि ये लाई मेला के नाम से जाना जाता है। ऐतिहासिक नगरी बड़े डोंगर आज से नहीं, रियासत काल से प्रसिद्धि प्राप्त की हुई है। और इसमें देवी देवताओं के जितने भी अंशावली वंशावली के रूप में इस क्षेत्र में हर गांव में, हर पड़ाव में देवी देवताओं का जो शक्ति है, दिव्य शक्ति, उसको लोग इतना आदर करते हुए पूरे आसपास क्षेत्र में के जितने भी देवी देवता हैं, ग्राम के ग्रामवासी सभी यहाँ पर दर्शन करने के लिए। और आज के बाबा रणवीर का जो लाई मेला है, उसमें सम्मिलित होते हैं। पवित्र भाव से आस्था और श्रद्धा को व्यक्त करते हैं, देखते हैं, दर्शन करते हैं और